चामुण्डायै नमः चामुण्डायै नमः चक्रधारिण्यै नमः भौगोलिकजनन्यै नमः देव्यै नमः त्रैलोक्यविजयोत्तमायै नमः उत्तमायै नमः सिद्धलक्ष्म्यै नमः प्रियालक्ष्म्यै नमः मोक्षलक्ष्म्यै नमः प्रसादिन्यै नमः उमायै नमः भगवत्यै नमः दुर्गायै नमः चान्द्र्यै नमः दाक्षायण्यै नमः शिवायै नमः मृत्युंजयायै नमः धरायै नमः वेलायै नमः लोकमात्रे नमः हरिप्रियायै नमः पार्वत्यै नमः परमायै नमः देव्यै नमः विष्णुरूपिण्यै नमः पंचभूताविनायै नमः हरायै नमः कालिकायै नमः पंचयायै नमः अभिदेवतायै नमः लोकमात्रे नमः सुरेशायै नमः देवतायै नमः अम्बिकायै नमः भुज्यै नमः संतयै नमः मोहिन्यै नमः महाविद्यायै नमः विद्यायै नमः महाविद्यायै नमः विद्यायै नमः विश्वयै नमः विद्यायै नमः